यही दशहरा में एगो डाइन एगो लड़का के जादू टोना से मुआ देतिया और लड़कवा के आत्मा के दुख देतरी। तो देखी वो लड़का के आत्मा वो डाइन से कैसे गुहार करता आ कहता, चारू ओर माई हमके खोजता होई घरा वायंगनावन हो। अरे चारू ओर माई हमके खोजता होई घरा वायंगनावन हो। ए डाइनी छोड़ी दे तू हमारो तू जानवा धरी ले तोरा चरणवन हो। ए डाइन छोड़ी दे तू हमारो तू जानवा धरी ले तोरा चरणवन हो। चारू ओरी माई हमके खोजता होई घरा डाइन बता हमरा के छोड़ दी जाए दी राखेले माई हमके पानी के छाइया। बानिया के ले नहीं खे दोसर बहिन भैया। पानी के छाइया बानिया के ले नहीं खे दोसर बहिन भैया। रोई रोई तेजा दीपरानवा जो पाई ना समानवा जो पाई ना समानवान हो। ए डाइन छोड़ी दे तू हमारो तू जानवा धरी ले तोरा चरणवन हो। ए डाइनी छोड़ी दे तू हमारो तू जानवा धरी ले तोरा चरणवन हो। Super Circuit,